नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही शानदार छठ के वीडियो गाना आप सब खातिर आ रहल बा बिहान टीजर के रूप में। जी हाँ, बिहान उ गाना के टीजर आ रहल बा जोना के नाम बा झुमका गिरल बा छठी घाट पे। जी हाँ, सारे गामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप लोगन के एकर बिहान सुबेरे टीजर देखे के मिली 11 बजे, जोना कि खेसारी जी गौले बड़े, रवि राजदेवा म्यूजिक दिले बड़े और प्रकाश बारूद लिखले बड़े। पोस्टर आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। जोन बाकी के जानकारी बा उ टीजर देखला के बाद हमने शेयर कल जाए कि फुल वीडियो कब आई और वीडियो कैसन बा पर खूब चर्चा कल जाई। और आप लोगन के राय भी जानम हम कमेंट में। बिहान फिलहाल ही बताई कि आप लोगन के अगर खबर पसंद आयल बा और ये पोस्टर पसंद आयल बा तो लाइक करी और कमेंट में अपन राय दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। जय भोजपुरी, प्रणाम।